आयज आमचे नेरूल उमेदवारांना इलेक्शन जाले आणि आमची न्यू कमिटी इलेक्ट जालेली आसा। एक आमची प्रेसिडेंट लक्ष्मी गोन्साल्वीस, ट्रेजरर आमचे रमोना जाले आणि तशेंच मेळटनी हांव जालो। आयज जे नेरूल उमेदवारान जायते मुद्दे आसा, एक एन्क्रोचमेंटाचो मुद्दे आसा, एक आमचे रोपवे इश्यू आसा, तशेंच करून जायते इश्यूज आसा। सो वी आर होपिंग दॅट दी गव्हर्नमेंट also supported on this issue and also the म्हापसा एडमिनिस्ट्रेटिव्ह कॉम्प्लेक्स जे कोमेदानाची आयडेंटिटी हा ती आयज डिलेबरेटेड सिच्युएशन आमची। सो आय रिक्वेस्ट द गव्हर्नमेंट टू इमिजिएटली रिफर्मिश दॅट बिल्डिंग। सेम सिच्युएशन इज ऑफ द मोस्ट कोमेदार। सो होपिंग दॅट द गव्हर्नमेंट टेक्स कीन इंटरेस्ट ऑफ कोमेदार। आयज कोमेदार हा जाल्यार आमचे गोंयांत तुका स्पेशल स्टेटस नाका। Kumdar itself is like a special status for a government. So we are hoping that the government will take keen interest.